सद्गुरुनाथ महाराज की। ओरे कनेती हुए चार बेटा। चारी माईती कुणसी एक वटा। ओळखे सारू चाव गुरु ज्ञान। वालियान कळो जरा। असे त्रार जना दशरथ राजा म्हणजेच एक पुरुष साधारण मनक्या नऊ इंद्रियन बंद करतानी दशवे सामू ध्यान लगायो, कारण ई पुण्य कनेती राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न ये प्राप्त हुए केरे? राजारे पेट, राजा दशरथेर पेट। करतानी जना हुयो वालियारो ऋषि, अवगुणेन लगायो फांसी। कळेनी मन ऊ केरो भुवन। वालियान कळो जना। कारण प्यारे सज्जनो, संत महात्मा के, पशु का होत पनैया, पशु का होत पनैया, नर का कुछ ना होय। एक बार नर करनी किए तो नर का नारायण हो जाए। करणी किदो तो मनक्यारो देव वच देव। सात रांजण भरेवाळो वालिया कोळी, आज ऊ वाल्मीक ऋषी, वाल्मीक। जेर चंद्र सूर्य छ वते लगू नाम कीर्ती जगेर माई छ, जगेर माई। तो संतेर माई ई ताकत। करतानी जगतगुरु सेवादास महाराज जना मलक्याती लदणीर तयारी किदो। 900 घोडेर वस्ती, 3755 गावडी। मेरे भाइयो, जना गुत्ती बेलूरती हैदराबाद, मेरे भाइयो, तयारी वेरी छ। जना वो ठिकाणे पर गम्मत काई हुई। पंजो दिनी भायान सदारी उतारे कन। जावा मलक परेन भेट कोना कोना मा। हर प्रांतेम गोर बंजारा जमा कराछेन वटा छावणी तारी। सेवा भाया रे तोन साद जगदंबारी रे। पंजो दिनी भायान सदारी उतारे कन। जावा मलक परेन भेट कोना कोना मा। हर प्रांतेम गोर बंजारा जमा कराछेन वटा छावणी। आई वाळो रे कोना। जना जगदंबा देवी सेवादास महाराजेन पंजो दिनी कसे बदलेर माई? जना भक्तीर तयारी किदी। जना सेवादास महाराजेन किदी क म सदा नित तारे सोबत रियू, तारे जिभे पर बेसन रियू, हर जागे पर तार विजय करतानी लायू। ई जबान जगदंबा देवी करतानी सेवादास महाराजेन जगदंबा देवी केरी छ क आब चाल आणि कुणसे कोंटार माई बंजारा समाज छ, एन प्रत्यक्ष धुंडन आपणेन काढेर छ। कारण कोणेन खरो मार्ग बतायेर छ। करतानी मेरे भाइयो, तयारी माळवा देशेरी, सला लिदो तांडेरी। मन जगदंबा केरी, पूरे भारतेम फेरी। पर मलके मा हिंडे सारू साथ तमारी। वाह भाई वाह। आई वाळो रे। सेवादास महाराजेन जगदंबा के प्रति ओर वात सांभळताणी सारी तांडेन जमा किदो। कारण पुढारी मनक्या म्हणजे पुढारीरच बनेती करीची हनु कोनी। मेरे भाइयो, जरी करता सत्ता विय, पण सत्ता केरे कंती मळी ओर विचार करीची। असे दृष्टिकोणेती करन सेवादास महाराज तांडेवाळेन जमा करताणी सेन के लागो, देखो रे भामण जगदंबा केरी छ, आतेती छावणी उठा छावणी। तयारी माळवा देशेरी, सला लीदो तांडेरी। मन जगदंबा केरी, पूरे भारतेम फेरी। परमल केम हिंडे सारू, साथ तमारी। धनेवाळो रे। असे तराती सेन समजाताणी सेवादास महाराज वतेती छावणी वटार तयारी कररोच, कतेती गुत्ती मेलू। जना सेवादास महाराज जगदंबान के लागो, याडी, जे छावणी रीत छ, ई रीत आजीक मन कल्पना छेनी। तू जसे तरार सल्ला बताईस वो प्रमाणेती म तयारी करेवाळो छू। जना जगदंबा केरी छ, हे सेवादास, हा, सुरुवात जना आपणेन तयारी करेर छ। हा। अंगाडी गराशान मान, ओरे दार धोळो धन। नाता वडत्यारे कन, सोना वरळी अभिधान। अरे भाई वाह! लगीरी तो साया छे पर छाया करे ना। दारो भिया रे। जेन बंजारा समाज के जावच मेरे भाइयो, तो येनेर निशाणी काई? जत सेवादास महाराजेर ध्वजा छ, जत जगदंबार ठाणो छ, वोन तांडो के जावच तांडो। प्यारे सज्जनो, तो ये समाजेर संस्कृती काई वेगळीच असे दृष्टिकोणेती। अंगाडी गराशान मान, ओरे लार धोळो धन। अरे भाई वाह! नाता वडत्यारे कन, सोना वरळी अभिधान। वाह भाई वाह, भाई वाह! जे ओर छेंडीर माई रिये, जेर वो आछे तराती सेवा करिये, ओर बालन धक्को लागे देवाळ छेनी अनु। जगदंबारो इशारो छ करतानी मेरे भाइयो। ए लगीरी तो छेंडी से पर छाया करे ना। आई वाळो रे। असे तराती तयारी करेर बाद मेरे भाइयो, लाखो जनता सोबतेर माई छ, गावडी बांधारो खांड छ आणि ओ खांडेर माई गराशा ओर मान मानता करतानी। कारण प्यारे सज्जनो, सेवादास महाराज छावणीर तयारी करो। लादो लष्कर भायारो, तांडो गोर माटीरो। गराशा आंग जान केरो, आंग धोको, आंग धोको होटो फरो। अरे भाई वाह! आंग कोनी जावा रे भाया काळ धिकारो। आई वाळो रे। करतानी बंजारा समाजेरो पावर जगद्गुरु सेवादास महाराज ई एक ज्ञान रूपेती आपणेन मार्गदर्शन कीदो, जेन बळद कच बळद। गराशा, मेरे भाइयो, सादा कोनी र, शुकमुनीरो अवतार, जेन नंदी कच श्याम करणेरो अवतार, असे दृष्टिकोणेती गराशा। लादो लष्कर भायारो, तांडो गोर माटीरो। गराशा आंग जान केरो, मन धोको दिसारो। आंग कोनी जावा रे बापू काळ धिकारो। महाराज। जना से तयारी करताणी लिकळछ, तो आंगे लगू थोडसेक दूर छावणी गी आणि गामेर बार लिकळे दिनो आणि प्यारे सज्जनो, गराशा सेर आंगर ओर लारती नाता वडत्या हातेर माई लगी, ओर लार धोळो धन, पूर्ण तांडो, बापू लगीर छेंडीर माई छ, असे तराती तयारी आणि आंग जाताणी गराशान वगम दिकायो, आंग जान गोडीवाळन बेसगो, गोडीवाळन। जना हपा बदू विचारेम पडगे, विचारेर माई। भविष्य काळ आंग मोटो, गराशा मुंडो फेरो होटो। बदू भाया कन धाटो, सांड याडो यान बेटो। कवी बंजारा दास मोहन दचकन उडो। धुणी वाळो रे दोना। गराशान आंगेरो वगम दिकायर बाद गोडी वाळताणी बेसगो। बदू नायक, हपा नायक, ये कार्यकर्ते मनक्या सेवादास महाराजेन केलाग, बापू, सांड्या आडो आन बेटो छ, एक ढोरून आंग कोन जाय देरो। मग हम काई करा? कारण प्यारे सज्जनो, भविष्य काळ आंग मोटो, गराशा आडो आन बेटो। बदू भाया कन ढाडो, सांडो मुंडो फेरो होटो। कवी बंजारा दास मोहन दचकन उडो वटा। हा, हा। आई वाळो रे दोना। हो, हो। सेवादास महाराजे कन। हा। हपा बदू आताणी हुबरे गे, भिया, छावणी आंग जाय देरो कोनी, सारी खांड अडाताणी गराशा बेटो रोच केलागो, आप करा काई? जना सेवादास महाराजेन प्रश्न पडो। कारण मुको जनावर जे सेन अडाताणी बेस त काईतरी विचार छ, काईतरी प्रश्न छ। असे दृष्टिकोणेती सेवादास महाराज गराशा कन जारो छ, गराशा कन। सद्गुरु तो रे भाया, चार पालीरो रांजण केरो, हरी हरियाळीरो, काई तोन वगम दिसायो गरा। जान्या। खोद खोद पूछ आयो। सेवादास महाराज गराशा सांडेन समजदारीती विचारोच। काई बात छ? का आंग कोनी जारो, का बेसगो? ई मन केन बता। सद्गुरु तो सण रे गराशा, चार पालीरो रांजण केरो, हरी हरियाळीरो, काई तोन वगम दिसायो गरा। खोद खोद पूछर आये। जना सेवादास महाराज गराशान केरोच, काई बात छ मन केन बता। जना प्यारे सज्जनो, असो अवतारी पुतळा, जेर बसुराजेर, मुके जनावरेर वाक्य वोन कळते ते, जना सेवादास महाराजेन गराशा केरोच, गराशा। आप गराशा दिल्ली देसेरो कबल फरेंगी आडो आय। तांडो घेरन बापू तीन को। वेळा मन कोडी सारी। वेळा मन कोडी सेवादास महाराज जना गराशान पूछे परती, गराशा सेवादास महाराजेन प्रश्न करोच, प्रश्न। आप घराशा दिल्ली देशेरो कबल फरेंगी। तांडो घेरन नामेरी बदन बापू तीन वेळा मन कोठी दिसावा। हर तारी होटो। असे तरार सेवादास महाराजेन गराशा के प्रति बापू घबऱ्या गो, बापू। घबऱ्या गो। पछ सेवादास महाराजेर ताकद हटेर नंतर भा परमलकेम जाणो छ। आणि गराशा म्हणजे एक आपणेन आंगेर वाक्य वतारो छ का असे असे तरार विघ्न छ। पछ आपण पाऊल कू वटावा कू? वटावा। हांगोळी स्नान किदो, हांगोळी स्नान। किदो। जगदंबार ध्यान किदो, ध्यान। किदो। आणि ध्यान करतानी जगदंबान प्रश्न किदो, प्रश्न। किदो। जना जगदंबा देवी सेवादास महाराजेन हिम्मत कसे सारू बलायो? जना सेवादास महाराज ओन प्रश्न विचाररो छ, प्रश्न। विचाररो छ। कहा की ओन आंग जाय देर छेनी, असे दृष्टिकोणेती जना सेवादास महाराज विचार करतानी गराशा ओन पूछत, गराशा ओन। सावळी ओढो फेरले रे, आंग मन दोगो दिसारो छ। लदणी ओढो फेरले रे। ए सावळी ओढो फेरले रे। लदणी ओढो फेरले रे, आंग मन। सेवादास महाराजेन गराशा समजदारीती केरो छ। मेरे भाइयो, आंग मलक दिसन वाडो, गौधने पा आव जाय रे कोडो। दूध मळ कोनी सुकाय गावडीरो वोडो, दुश्मनेरो पडिये तांडेन मेडो। आंगेरो सोच करले रे। लदणी ओढो फेरले रे, आंग मन। सेवादास महाराजेन गराशा समजारो छ मेरे भाइयो, कसे बदलेर माई, जेणेकरून समाजाप्रती कोई प्रकारे विघ्न ना हो। असे तरार संतेन काळजी छ करन। आंग मलक दिसन वाडो, गौधने पा आव जाय रे कोडो। दूध मळ कोनी सुकाय गावडीरो वोडो, दुश्मनेरो पड जाय तांडेन मेडो। आंगेरो सोच करले रे। सावळी ओढो फेरले रे। आंग मन। अतराच कोनी रे भाया, भयानक विघ्न तारे छावणी प्राई छ करतानी। काळकेत समसेती आय, लोक लुटारू तकलीफ दिय। दोष लोकुरो तो पर रिय, नामेरी बदनामी वेजाय। भविष्य मारो लकले रे। ए छावणी ओढो फेरले रे। आंग मन। सेवादास महाराजेन गराशा एक एक शब्द जसो माळ परोचा सत्रार सूचना करो छ काळेर बदलेर माई करतानी। काळकेत समसेती आय, लोक लुटारू तकलीफ दिय। जना दोष लोकुरो तो पर रिय, नामेरी बदनामी वेजाय। करतानी ए भाया, भविष्य मारो लकले रे। सावळी ओढो फेरले रे। असे तरेर सेवादास महाराज के प्रति बापू घबऱ्या गो, बापू। घबऱ्या गो। आंग जाणो बराबर छेनी, बराबर। बराबर। करतानी सेवादास महाराजेन कोड वतारो तो कोडो, कोडो। आंगेर जमानेर माई भक्तेन लोक कोडो विचारते ते, कोडो। विचारते ते। तीन कोड मुंड्यांगेती आय, देवीर भगत करन नाम वेजाय। आचे बलातोन लोक पूछेन आय, बोल जबानी खोट वेजाय। गलत मत जाणजो रे। सावळी होटो फेरल रे, आगमन। करन प्यारे सज्जनो, भक्तेर काळजी ईश्वरेन रछ। करन जगदंबा देवी सेवादास महाराजे सारू अतरी तकलीफ लेताणी तीन कोड मुंड्यांगेती आय, देवीर भगत करन जगेन नांदे जाय। आचो बलातोन पूछे नाय, बोल जबानी खोट वे जाय। जर तुकू लागो तार जबान खोट वे जाय, जगेर माई बदनामी वे जाय, तो शेवटी काई अर्थेर छ? करताणी गलत मत जाणजो रे। लताळी होटो फेरल रे। करन प्यारे सज्जनो, सेवादास महाराजेन गराशा एक एक वात परोरो छूं, एक एक वात। लदणी तारी फरती जाय, कैक राजा आडे आय। छावणी देखन तांडो अडाय, दुश्मनेरो वाद वाढ जाय। भाया वात मानले रे। छावणी होटो फेरले रे। ए लदणी होटो फेरले रे। ए लदणी होटो फेरले रे। असे तराती प्यारे सज्जनो, सेवादास महाराजेर आ रचना चालू छ। वो ठिकाणे पर कळजो धडधड करछ। अतराच कोनी, केरो गराशा वगवाणी, आंग जाय पे जाय रे भाया ताराहणी। दास मोवन लको कहाणी, लडी गिदे गोरमाटी जरा ध्यान रे दोनी। कळण मत भूलजो रे। लदणी होटो फेरल रे। करन प्यारे सज्जनो, समाजेन जागृत करे सारू ई कहाणी आपणे समोर छ। जेणेकरून हानून समजा की आपण सेवादास महाराजेर सोबत रेवाळ छा। आज जना वेत्तेन आज छेनी, हानू छेनी। प्यारे सज्जनो, ए कई काळेती छ, करन समाजेर संतेन इशारो छ, संतेरो इशारो छ, तो ओ इशारेन मनक्या ओळखी चाये। संत लो सहजी बोलणे हाची उपदेश, सहजी बोलणे हाची उपदेश, असे तरार समाजेन उपदेश करन चलो, उपदेश करन। चलो। उपदेश करन। करताणी मेरे भाइयो, जगदंबा देवी ई कहाणी सांभळेर बाद सेवादास महाराजेन प्रसन्न वेगी, प्रसन्न। प्रसन्न। देवी केरी समजान भाया मारो छ निदान। खरो भक्तिरो ज्ञान, जनसेवामा भूषण। मारे गोरमाटी पर ध्यान, पडे याद न्यान वेळा वळतीर। मान मान गोर बणजारा ओ, तू भीमा धर्मणीरो छोरा। ओ, मान मान मारो बणजारा ओ। जागो, जागो, जागो बणजारा ओ। आओ। आत्रा भला डर नाके परती जगदंबा प्रसन्न वेताणी सेवादास महाराजेती बोलरी छ। सेवादास, काई घबरारो छी? म तारे साथ छूं, म तारे साथ। देवी केरी समजान बापू मारो छ निदान। खरो भक्तिरो ज्ञान, जनसेवा भूषण। आंकी मिचेती देव मळेनी रे भाया। ओर सारू तयारी कर, जगेर सेवा कर, भक्तेर रक्षण कर, असे दृष्टिकोणेती मारे गोरमाटी पर पडे। जाग जाग गोर बणजारा ओ। मान मान मारो बण। आओ, करन भक्तेर सेवा करणो लागत। असे तराती सेवादास महाराजेन जगदंबा सूचना करी छ, सूचना। सूचना करी छ, सूचना। करन भाया किदो या स्नान, किदो जगदंबान ध्यान। तांडो मारो समाधान, यांग विय अपमान। फसा नाकीस मन ले जा पड़े। मान मान मारो बण यार। ए मान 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 बण यार। जना सेवादास महाराज जगदंबान उत्तर देरो छ, याडी, मारो समाज अज्ञान छ के लगो। आंग मलक नवाडो छ। वोत ले जातानी फसा नाकीस, मार बदनामी वे जाय। करतानी म तोन सूचना करो की या, मन कसेन ले जायची के लगो वाते। हा, आताच खायदा। अंगारे माईती काढन भोपळेर माई फेक दीस, वेला मारवी। करतानी मेरे भाइयो, भाया किदो या स्नान, किदो जगदंबारो ध्यान। तांडो मारो समाधान, आंग विय अपमान। फसा नाकीस मना ले जा। मान मान गोरा बणा। ए मान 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 बणा। असे त्राती जगदंबा प्रसन्न वेताणी सेवादास महाराजेन आजी पुन्हा समजारी छ, पुन्हा। देवी परसण वेगी, भाया कन हुबरेगी। सोना वरळीर लेगी, वोत बच कई रोगी। वोत जीर छ रे अभिमान। मान मान गोर बणा। ए मान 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 रे बणा। देवी प्रसन्न वेताणी सेवादास महाराजेन आंगेर डर काढरी छ, डर। डर काढरी छ, डर। जे पण सोना वरळीर छेनी, वोत कोई प्रकारेर विघ्न आयेवाळो छेनी। जर करता आव जाय तो वो ठिकाणे पराई मार जीवेर पाणी करेर तयारी मारे माई छ, मारे माई। मान अपमानेरो डर जाणे कोनी वेगे, जाणे कोनी वेगे रे अमर। आय वेळे पसादर, वोत रियु रे हजर। वोत तिल भमायु या समान। मान मान गोर बण जारो। ए मान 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 रे बण जारो। आहो, मान अपमानेरो डर जो जाणे कोनी वो वेगे अमर। अतराच कोनी, विय वेळे साजर, वोत रियु कच मा हजर। सेवादास, चमकेर गरज। वोत चील भमाई आसमान, वोत चील भमाई आसमान। अतराच कोनी मेरे भाइयो, वोत लाऊ जरी मरी फौज 52 भेरूरी। रण फर समसेरी मोन केरो महामारी। आसो केर मचायु धनवान। मान मान गोर बणा जारो। ए मान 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 बणा जारो। वोत लाऊ जरी मरी बंजारा समाजेर सेवादास महाराजेर जे रणेर माई कुदेवाळ लोक मेरे भाइयो, जेन कच 52 भेरू 64 जोगणी। असे तरा मारे सोबत छ, म चमकेवाळ छेनी, जैसी जैसी वेळ पडे तैसे तैसे होणे पडे। असे तराती मेरे भाइयो, वोत लाऊ जरी मरी फौज 52 भेरूरी। रणे फर समसेरी मोन केरो महामारी। लकडीर बाम करना क्यों रे भाया, करताणी म तोन सूचना कररी छू। असो केर मचाई धनवान। मान मान गोर बण जारो। ए आजो, आजो, आजो बण जारो। अतरार सूचना करे परती सेवादास महाराजेन हिम्मत आवगी, हिम्मत। आवगे। पुन्हा बंजारा समाजेन सेन इंटिमेशन दिनो, देखो रे भा, तमेन धक्को जर लाग जाय तो ओर जबाबदार म छूं, म। कारण केर भरोसे करो तो जगदंबारे भरोसे, जगदंबारे। भरोसे। कारण भक्त जेन के जावच मेरे भाइयो, ओन ईश्वरेर साथ रच, ईश्वरेर साथ। कारण ओरे समासेम रेणो तमार हमार कर्तव्य छ, तमार हमारो। जगदंबा तो बचन सुण रे भाया, गरी मरीर फौज हात टीकरा धाडी नाई, स्वर्गेन चील भायो। वा भाई वा। जितलाई दिली। बंजारा समाजेर एक जुने कावते माईती एक वचन सेवादास महाराजेर छ मेरे भाइयो। जना सेवादास महाराजेन जगदंबा केरीच, ए जगदंबा तो सुण रे भाया, गरी मरीर हात टीकरा धाडी नाई, स्वर्गेन चील। सेवादास महाराज जगदंबार सल्ला लेताणी से बंजारा, गोरमाटीर तांडो 3755 गावडी आणि से लावा लष्कर लेताणी हैदराबाद जारोच, हैदराबाद। वो ठिकाणे पर तांडेवाळ लोक केरेच, तांडेवाळ लोक। बापू रे, भाया रे, हा। धोको रे, धोको रे, आंग काळ दिसारोच, लोक रंगेम भरेच, हानू जागती जोत केरे जनी रे बापू रे। भाया रे, धोको रे। वा भाई वा। आंग काळ दिसारो। हानू। हा। असे तरार मेरे भाइयो, वगमेर वाणी हनु दिकाय परती सेवादास महाराज विचार कररोच। थर थर लोक धुज भयान केरेच। अंग पाच वेरो जीव डर लागरोच। आ धड धड काळजो कुदच नी रे बाबू रे। हो। हा। हा, हा। सेवादास महाराज जगदंबा देवीन के लागो, याडी, लोक लटलट धुजरेच के लागो सोबत आय ना। मग येर जबाबदारी मारू प्रेम असे तरार। ए हिम्मतेन पकेरी जो देवी दिया साथ। सेवादास महाराज केरो तो हिम्मतेन पकेरो। ए किस्मतेरो भोग केनी चुकी कोनी मोत। सुख दुख छेनी केरे हातानी रे बाबू रे। वा रे भाई वा। वा वा। करताणी गोरमाटीन सेवादास महाराज हिम्मत देताणी आंग जायेर तयारी की मेरे भाई। ए जगदंबा केरी मन करू निवारण। भाव भक्तेरे सारू हमारो जीवन। ए धोको कोनी लागे दुबालेन नी रे बापू रे भाया रे। आजो रे धोको रे। हा। वा रे वा। लोक घबरायेर बाद सेवादास महाराज हिम्मत देरोच। जगदंबा देवी सेर निवारण करेवाळ छ, पण ओंदेरो भाव विश्वास चाय। रे सज्जनो, विश्वास तेथे ईश्वर असे दृष्टिकोन येते मेरे भाइयो। ए जगदंबा केरी मा करू निवारण। भाव भक्तेरे सारू हमारो जीवन। कारण आपणो जर विश्वास विय, जगद्गुरु सेवादास महाराज आपणे हृदयेम छ, घरेम छ, तांडेम छ, मेरे भाइयो, तमारे साथ में छ। कारण प्यारे सज्जनो, धोको कोनी लागे दुबालेन नी रे बापू रे। वा रे भाई वा। ए, अंग काळ धिकारो। हानो। ए जागती जो जागे रे। हा। ए भगत लोकुरे सारू हमारो अवतार। जना जना धर्मे पर वच अत्याचार। देवी केरी समाचार नी हो आलो रे। वा रे भाई वा। ए! हानो। भक्ते सारू ईश्वरेर निर्मिती वछ। जना जना धर्मे पर अत्याचार, हंकार पृथ्वी पर पाप वे जावछ वो ठिकाणे पर ईश्वरेर जन्म, जना 10 अवतार भगवानेर हुए। असे प्रमाणे ती मेरे भाइयो, सेवादास महाराज समाजेर कार्यकर्ता एक शंकरजीरो अवतार लेताणी, बापूरो अवतार लेताणी भीमा नायकेर पेट जन्म लिदो आणि समाजेर उद्धार किदो करन केन हरकत छेनी। भाया केरो सेना रे, ए, भाया केरो सेना रे दिदो विश्वास। दास मोहन केरो केनी लागे कोनी धको। कोनी छोडा आजेरो मोको नी रे। वा, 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 वा। हो, अंग काळ धिकारो, लोक रंगे म बरे। सको। अरे भाई वाह। कोनी छोडा आजेरो मोको नी रे बाबू रे। हा, हा। वा रे भाई वा। हा। हा, जगदीश। अस तरती मेरे भाइयो, सेवादास महाराज हैदराबाद जना तयारी करो छ, तो वो ठिकाणे पर असो चमत्कार, जना मेरे भाइयो, वाटेती लदणी जारी छ, लदणी। लोकूर डर निकळगो, डर। आणि आंग छावणी देर कारण ओरो उद्देश जत जत अत्याचार वछ, वो ठिकाणे पर ईश्वर प्रवेश वेताणी वो अत्याचारेरो नायनाट करछ, नायनाट। कारण समाजेर दृष्टिकोणेती बापूर लढी म आज आपणे समोर लेरो छो, आपणे समोर। आपणे समोर लादो लष्कर तांडो भायारो जगदंबारो झंडा रे। लादो लष्कर तांडो भायारो जगदंबारो। लादो लष्कर तांडो भायारो। लादो लष्कर तांडो भायारो। सेवादास महाराज तयारी करताणी वो ठिकाणे पर मेरे भाइयो, जना 3700 मनसावळीरो खांड लेताणी गवाळ्या लष्कर चलो जावच, गर्दी वडरी छ, गर्दी। धोळे बना हेटा चाल पडाऊ हात लकडी। लादो लष्कर तांडो भायारो। धोळे बना हेटा सुतो पडाऊ हात लकडी। लादो लष्कर तांडो भायारो। कारण प्यारे सज्जनो, सोनावळीरे लगीरे छेटीर माई सेवादास महाराज चालच। जना वो ठिकाणे पर वो देखाव देखताणी एकांदी लोकून वाटे की छ काई असे दृष्टिकोणेती गर्दी वराडतो सेवादास महाराज आईपेट गामेर माई छावणी देरो तो छावणी। जागा मैदाना ऊंचो ठिकाणा बापू छावणी। लादो लष्कर तांडो भायारो। लादो लष्कर तांडो भायारो। लादो लष्कर तांडो भायारो। कारण प्यारे सज्जनो, आईपेट गामेर माई मैदान जागा देखताणी, ऊंचो ठिकाण देखताणी, ओत छावणी रोप दिनो, छावणी। रोप दिनो। बापूर झेंडा रोपागो, बापूर झेंडा। रोपागो। आणि वो ठिकाणे पर जाय पा असो विचार हुयो, हप्पा बदू तो फेरे बापेन जमळो मारे। लादो लष्कर तांडो भायारो जगदा। लादो लष्कर तांडो बापू। लादो लष्कर तांडो भायारो। वो ठिकाणे पर हप्पा बदू सेवादास महाराजेन केलाग, बापू, अब दन आचमाली चढी आयो, हमनेन गावडी ढोर छोडेर छ, ढोर। छोडेर छ। चरायन जायेर छ, चरायन। जायेर छ। प्यारे सज्जनो, ढोर मांदळो, खाडू मांदळो रहे, आणि मांदळो या दृष्टिकोनातून चारो भरपूर चाहतो तो भरपूर। चाहतो तो। कारण हप्पा नायक, बदू नायक, तांडेवाळेर से सौंगडी लेताणी गावडी जंगलेर माई छोडोच। एक दनेमा हरे जंगल कागे चारो, आजो लजगर मारो। दादो लष्कर तांडो भायारो। लादो लष्कर तांडो भायारो। असे तराती मेरे भाइयो, करण ओ ठिकाणे पर चमत्कार हुयो आणि कॅसेट रूपेती म धास्ते विचार, हा, की जेणेकरून कॅसेटेर रूपेती तमार बापूर कहाणी आपे समोर दिनो छू। आणि हो, मंत्र ही तेरो। ए, मंत्र ही तेरो। एकीरो गामच्या एकीरो, नानक्या मोटेरो। नानक्या मोटेरो, हितच्या हितेरो, जागो जागो रा। वा, वा। ए, मंत्र ही तेरो। घरेरो, चाय एक मदेरो, गाम तांडेरो। नायक चाय एक मुठीरो, जागो जागो रा। हा, हा। सोतारो चित चाई तेरो बाई भियारो। बाल बच्चारो बोल चाय प्रेमेरो, जागो जागो रा। हा, हा। ए टू झेड संसारेर माई जे वातेर गरज मेरे भाइयो, ये ओर विचारेर माध्यमे माईती समाजेर मार्गदर्शन किदो करताणी। ए दास मोनेरो, मोनेरो सदा हित समाजेरो संस्कारेरो। वातेरो मार्ग सतगतीरो, जागो जागो रे। हो, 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 हो। करण प्यारे सज्जनो, कॅसेटेर स्वरूपेती आबे लगू जे तमारे समोर विचार हुयो आणि वो विचारेर माई कदाचित मार काई थोडाफार म तमे सेवान कमी पडगो यू, बापूरे माहिती प्रमाण म थोडाफार चुकगो यू, तरी तमार कंती बेटी मंडळी कंती माफी मांगू छू आणि कार्यक्रमेन समाप्ती करू छू। सद्गुरुनाथ महाराज की। करण प्यारे सज्जनो, काशी मथुरा द्वारका तारी, ओत जन्मो कृष्ण मुरारी गोकुळ। जन्मो कृष्ण मुरारी गोकुळ। ए काशी मथुरा द्वारका तारी, ओत जन्मो कृष्ण मुरारी गोकुळ। हा। जन्मो कृष्ण मुरारी गोकुळ। श्रावण मास आठवो मीना, देवकी कन हुवो काना गोकुळ। वा भाई। सद्गुरुनाथ महाराज की जय।